चल गा। रेडी? हाँ। एक्शन। एक गांव में एक झन डोकरी दाई रहय। डोकरी दाई के एक बेटा रहय, ओकर बहू रहय। हाँ। बनी भूती में जाय ओकर बहू बेटा मन, हाँ, हाँ। तब वो अपन राम नाम जपत ओकर डोकरी दाई के दिन बीतत रहय। हाँ। लेकिन देखते देखत एक ऐसी स्थिति हे ओमा कि ओकर बेटा हा संगति में आके पिए बर सीख गे। ओहो। अउ 24 घंटा खाली पीना खाना करना शुरू कर दिस ओहा। बाप रे। जउन बनी भूती में कमा धमा के आवय, तेल पूरा पी के आ जाय, उड़ा के पैसा ला, अउ इहाँ घर में आवय, त अपन जउन ओकर बाई बिचारी जेन बढ़िया बनी भूती करय, ओकरे पैसा में पूरा घर चलत रहय, तेल मारय पीटय। आहा, हाँ। अइसने ओकर चले लगिस, डोकरी दाई घला बड़ा दुख होय। लइका ह पियत, पियत, पियत अपन शरीर ल पूरा खुआर कर डरिस। ओकर बहू बिचारी घला छेवारी वारी के समय आवत रहय। अउ एक दिन अइसे होइस कि ओकर बेटा ह रेंग दिस ऊपर। अच्छा, हाँ। अब भार भरोसा बहू ऊपर। हाँ। ओकरो स्थिति दूसर रहय। तभो ले बिचारी बनी भूती में जाय, न खवे रंग ढंग, न पिए में रंग ढंग, काम बूता करना, घर ला चलाना। ये स्थिति अइसे होइस कि छेवारी होइस, ओकर बाद उहू चल दिस ऊपर। आहा। राम नाम जपे के दिन रहय, हाँ। हरहिंछा जीवन जिए के दिन रहय, हाँ। डोकरी दाई ऊपर बिपत आ गे। हाँ। नान का लइका। हाँ, हाँ, हाँ। भगवान ला कहय, परमात्मा, यह का दिन देखावत हस मोला? एक झन सुंदर बहू रिहिसे, बेटा रिहिसे, बेटा घला कइसे हो गे? बहू बिचारी लक्ष्मी रूप रिहिसे, उहू गे। ये मोर जीवन में का बदे हे? तभो नाती हे। डोकरी दाई जइसे तइसे ओ लइका के पालन पोषण करना शुरू कर दिस। हाँ, हाँ। लइका ल परेम कहय, परेम नाम रहय लइका के। अच्छा। तो डोकरी दाई अब कइसे करय? तो वो ह चना, मुर्रा, पिपरमेंट गोली, अइसने ले ले अउ लेके स्कूल के दरवाजा में जाके बइठय। अच्छा। अउ उहें जउन कुछ बेचाय वचाय जाय, उही में पातर दुबर वो पैसा लावय, उही में ओकर मन के जीवन चलत रहय। वाह। थोड़ बहुत पैसा कौड़ी रहय, तेला अपन छानी के जउन मियार रहिथे, मियार में खोज खोज के सकेलत रहय वो। अच्छा। परेम ह थोड़ा बाढ़त गिस, लेकिन परेम ह अपन संगी जवरिया मन सन खेलना कूदना शुरू कर दिस। अच्छा। वो खाली इतना खेलना कूदना शुरू करिस कि ओकर संग संग वाले मन ओकर ले सब जा जा के स्कूल में ओकर संग में अगुवा गे। हाँ। अउ जब वो सब संगवारी मन छूट गे, तहन नान नान लइका मन सन खेलना शुरू कर दिस। ओहो। परेम बिगड़ गे। दाई कहय, "बेटा, तोर संग खेलत कूदत लइका मन सब पढ़ लिख के आगू निकल गे रे, तें इही मेर के इही मेर रहि गेस।" फेर परेम का हे? काला खात न काला। खावय पियय, अचोवय, हाथ पोछत भाग जाय। हाँ। एक दिन अपन दाई करा आके कहिथे, "दाई, मैं मड़ई मेला देखे ल जाहूँ।" अच्छा। "मोर पैसा दे।" तो ओकर दाई अब नाती हे, तो ओला पैसा देवत कहिस कि देख बेटा, संझौती बेरा म ते आ जाबे ना, ज्यादा खर्चा उर्चा मत करबे, पैसा रख। तो वो टप ले पैसा धर लिस। लेकिन परेम ह ओकर दाई मियार में कोन में पैसा खोजे, तुहुल जानत रहय वो ह। उहू में पैसा चोराय रहय वो ह। अच्छा। "हव दाई, ते चिंता मत कर, मैं जल्दी संझा कन आ जाहूँ।" हाँ। अब परेम चल दिस मेला मड़ई। हाँ। अब मेला मड़ई गिस, देखिस सब। तो परेम दू ठन काम करिस, दू तीन ठन। एक तो रहचुली झुलिस जाते साठ ओ ह। अच्छा। मड़ई में। हाँ, हाँ। रहचुली झुलिस। हाँ। अउ झूले के बाद में सनपना वाला चश्मा हे ना, पुट्ठा कइसे गोल गोल। हाँ, हाँ, हाँ। वो सनपना वाले चश्मा पहिनिस सनपना के। अउ पातर बांस के तुतरू रहय, वाह। ओला लिस। हाँ। ओला बजावत बजावत पूरा अपन मेला में घूमत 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 का मते मत में खोजत रहय। त आखिर में देखिस, एक झन आदमी ह नानकन पीला बेंदरा ल धरे खड़े रहय। वाह, वाह। हाँ। "ते जी, तोर बेंदरा ल मोला देबे का?" हाँ। तो कहिस, "ते तो पैसा देबे त दूहूँ मैं, अतका में।" हाँ। तो बातचीत करत करत ओकर मन के सौदा पट गे। हाँ। तो परेम ह वो बेंदरा ल धर लिस। हाँ। अउ बेंदरा ल धर के आगे अपन गाँव। हाँ। अउ "दाई, देख मैं का लाय हँव।" हाँ। "अरे, यहाँ का धर के बेंदरा ल धर के ले चले ते, छोड़, छोड़, ढील लेते हैं, चाब चुबा दिही, कोकम दिही।" "नइ कोकमय दाई, एला त हम मेला ल धर के लात हन मड़ई ले, ये हमर पिठिया चढ़ के आए, कभी मुड़ में चढ़े, कभी कुछ चापतिस तो ओतके बेर नहीं चापतिस, ये नहीं चापे, बढ़िया बेंदरा हे। अब ओकर दाई ओकर स्थान में कुछ नहीं चलिस। जा बाबू खेल ले तहीं बेंदरा सन रे। अब परेम का करे? अब ओकर खेलना शुरू, अपन बेंदरा सन खेलना। एक दिन के बात हे, डोकरी बिहने कन लिपत रहे। अइसने खोर ल बहार वहार के। ओतके बेर बेंदरा आइस ओकर तीर में। अच्छा। अब बेंदरा आके कहिथे, "दाई, मैं तोला देखथों, मोला बड़ा दुख लागथे। यहाँ ते उमर में ते यहाँ सब हटर हटर काम करत हस। मैं कुछ करके लावंव का दाई, मैं कुछ काम करंव का?" तो कहिथे, "ते का काम करबे बेंदरा? एक झन हवय, अतेक बड़ हुड़मा बाढ़ गे, तेन कुछ करत नहीं हे। अउ तो ते बेंदरा, ते का काम करबे ते रे?" अब थोड़ा मया हूँ लगे लगे बेंदरा सन, "नहीं कर सकत बेटा, ते का काम करबे? जा वही निकल, वही ओकरे अक्कल आतिस तो बने काम बनतिस।" "नहीं दाई, मैं काम करहूँ ना, एक काम कर, मैं जात हूँ एदे अउ संझा का लहुटहूँ, देख मैं आवत हूँ।" अइसे एक बेंदरा निकल गे उहाँ घर ले। अब ये सुते रहा, उठ के देखिस त, "दाई बेंदरा कहाँ हे?" "तो बेंदरा कहाँ हे? नहीं बेटा, बेंदरा मैं आवत हूँ कहिके गे हे।" "ते ओला खेद दे हस बेंदरा ला। ते बेंदरा ला खेदार देस मोर बेंदरा ला, मोर अच्छा संगवारी हे मोर बेंदरा ह, जा मैं खावंव पियंव नहीं।" अइसे कि वो अन्न जल ल त्याग के जाके सुत दिस कुरिया में। अब बेंदरा निकलिस घर ले, अउ बेंदरा ह गाँव ले कूदत कादत, नदिया, पहाड़, डोंगरी नहाकत नहाकत बेंदरा एक ठन जगह में पहुँचिस। बड़ा सुंदर जंगल रहय, सब फूल फूल फूले रहय, वहाँ फूल फल लगे रहय, अउ बड़ा अच्छा लगिस बेंदरा ला। तो उही मेर ओकर कान में कई प्रकार के चीज सुनाइस, कभू बंसी टाइप के, कभू नगडेवन टाइप के, अइसे का का पी पी के कुछ बाजत रहय। तो बेंदरा देखिस, उही में सब गाय वाय घला, भैंसी उसी मन सब चरत रहय। अउ कभू कभू जब बाजय ओकर पी पी के नहीं, चमक जाय गाय गरुआ मन तीर रंग के, तो ये कहाँ ल का बाजत हे, अइसे ही के। तो देखिस ओहा, तो एक ठन पेड़ के नीचे में रुख तरी में एक ठन रक्सा बइठे रहय, तेन ह नान नान पोंगरी कई प्रकार के, वहाँ बड़े जन बांस के वहाँ एती तेती करके उही ल फूंकय ओहा। अब बिना सांस ल टोरे बजावत रहय, रक्सा बजावत रहय, ओला फूंक फूंक के, फूंक फूंक के, कभू जोर से फूंकय, कभू कम फूंकय, अउ अइसे बजावत रहय। बेंदरा के निगाह पड़िस, दौड़त दौड़त गिस ओकर करा। अउ जाके "पाँव परत हों भाटो" कहिके ओकर गोड़ धर लिस। ओकर बजाना बंद हो गे। उहू रटपटाक उठिस। त, "अरे आओ, आओ जी सारा।" अरे, अब वो कोन ए, काय, काय सारा, काय भाटो, कुछु नहीं। जइसे ओकर पाँव परिस त नहीं, "अरे आओ, आओ जी सारा, आओ जी, आओ जी सारा। अउ का हाल चाल भाटो?" "सब बने बने हवय।" अरे, बेंदरा के तब तो मने मन सोचिस कि काम बन गे मोर। त "अउ सारा का हाल चाल जी?" "अब हाल चाल तो सब बने हे भाटो, लेकिन एक आध ठन हाल चाल हे, त बताबे मोला तब जानहूँ मैं।" "अब अइसे हे भाटो, हमर स्थिति परिस्थिति ल ते जानत हस, अउ कुछु जानत नहीं, रक्सा त आय वो। हमर स्थिति परिस्थिति ल जानत हस भाटो, दीदी पंद्रही होके बीमार पड़ गे हे। जर आय तेन जर उतरत नहीं हे, हैं? अब अइसे भाटो, अब इलाज, वैद उद के इलाज उलाज बर तो पइसा कौड़ी चाही ना। अब कुछु स्थिति ल ते जानत हस तें। कतका चाही?" रक्सा अइसे कहिस, त रक्सा अपन हाथ ल अइसे करिस ना, अतका, फेर कुछ पइसा आवे ओकर करा, कुढ़वाय, अतका, अइसे तीन चार बेर अइसे लान लान के, लान लान के, "अउ कतका चाही?" या देखते देखत ततेक पइसा ल कुढ़ो दिस ओकर तीर में। "हो जाही भाटो, अतका म काम चल जाही।" अइसे एक बेंदरा गठरी बनाइस, अब बेंदरा गठरी बना कूदत कूदत आगे उहाँ ले। इहाँ परेम सुते रहय कुरिया में। अब वो बेंदरा अपन आऊ आगे, फेर खुश हो गे। त आते साथ, "दाई, ए धर एला तें सब ला।" देखिस त दाई अकबका गे, "अतेकन पइसा कौड़ी, अरे कहाँ लायस रे बेंदरा, चोरा ओरा के लायस का रे, हम नइ धन ददा दे पइसा कौड़ी ला। दे कहाँ लायस, का करके लायस?" "दाई, ते चिंता मत कर, मैं चोरी चपाटी नइ करों, मैं चोरी चपाटी नइ करों मैं, ते चुप धर तो ए पइसा ल तें, कुछु नइ होवय। अरे देख ददा, हम जानन नहीं कहाँ ले कतेकन पइसा कौड़ी ला, धर तो तें ह।" अब वो पइसा ल धरा दिस। तब दाई कथे, "देखत हस रे परेम, दिन रात खाली खेले कूदे म तोर समय बीतत हे। अब ये देख ले, ये दे, का करके लाय ते देखत हस?" का झटका लगिस परेम ला। तो परेम घला ह दूसरइया दिन ले काहीं कुछु करना शुरू कर दिस। काम धाम में लगे असन लगिस। बात लग गे ओला। त जे नानकन बेंदरा के हाथ धर के लेस, अउ ते कुछु करत नहीं हस। अब प्रेम घला कुछ लाइन रद्दा पकड़िस। अब बेंदरा 2 दिन के बाद में फेर पहुंच गे उहाँ। रक्सा करा जाते साठ फेर पाँव परिस, पाँव परत हँव भाटो अइसे के। हव जी, खुश रहो जी, सारा का हाल चाल जी? सब बने बने भाटो, अब तो सब बढ़िया है। अउ बता हाल चाल। अब अइसे भाटो, अब दीदी कहात रहिस हे, अब्बड़ दिन हो गे उहाँ गे नहीं हँव मैं, हाँ, इहें आके रहत हँव। तो आए के मन हे भाटो दीदी के, उही बताए ला आए रहे हँव। हाँ, तो ठीक है ना, लेकिन मन में संकोच है भाटो दीदी के। त का संकोच तो हो जी? न ओकर करा कहीं कुछ बने असन लुगरा लत्ता नहीं है, गहना गाठा नहीं है, ओकर पाक संकोच करत बपरी इहाँ आए असन। अइसे कतका चाही? लुगरा लत्ता, वह गहना गाठा मन माड़े लान के फेर दे दिस ओला। रक्षक साले। हाँ। वो कुछ पूछना न पूछना, बस लान के सीधा, अतका चाही, अतका, अउ चाही का? नहीं भाटो हो गे, मैं लात हँव कहिके। धरिस अपन गठरी बनइस, अउ गठरी बना के लान के फेर अपन दाई ल दिस। त यहाँ का ले लेते रे, कहाँ फेर धर के ले, यहाँ गहना गाठा पैसा कौड़ी। दाई तो चुपचाप धरे रहा। ये गहना गाठा लाए हँव ना, प्रेम के बिहाव होही, बहू ल पहिनाबे ते एला, ते धर तो लेते हैं, कुछु नहीं, मैं तोला बतात हँव। त दाई, ए गाँव में का जन कोनो अच्छा सन बढ़ई का दाई, अच्छा कठवा कहीं कुछ बनाने वाला, त काबर रे? अब का बर पीपल न मत पूछ, हावय नहीं तेला बता। त ओकर दाई बता दिस, त बेंदरा गिस बढ़ई करा। अब बेंदरा जाके बढ़ई करा एक ठन पुतरी बनइस, अइसा छाछत माई लोगन असन सुंदर पुतरी बेंदरा बनवा दिस। अउ बेंदरा बनवा के लान के ओला लुगरा लत्ता अउ गहना उहना पहिना के अपन संग में धर के ले गे अउ लेके रक्सा घर के कुरिया कोंटा में टेका दिस। तहाँ ले रक्सा करा गिस, फेर पाँव पल्लगी परिस, भाटो, ए मोर काम हो गे भाटो, अब मैं जाते हँव, दीदी ल लान देंव, वो घर में हवय वो ह, अउ मोला बिदा देवव। अरे अइसे कइसे बिदा जी? चल अब घर जाबो, पानी भी नहीं पी ले त जाबे न ते। अब बेंदरा ओकर संग में फेर आगे रक्सा इहाँ। तहाँ रक्सा तहाँ ले कहाथे, लान भाई तोर भाई बर पानी उनी लान। अब वहाँ का पानी उनी कोन लाने वाले, बहुत देरी होए लगिस। तहाँ ले, अरे कतेक देर ले बइठे रहिए, जाहूँ यहाँ तो पानी नहीं लावत अभी तक के। नहीं भाटो, हो सकथे थोड़ा संकोच करत होही दीदी हे, ले मैं ही जाके आ जात हूँ। अइसे एक भीतरी में गिस अउ भीतरी में जाके अपन पानी पी के आगे, अब चलत हँव भाटो। अब रक्सा मने मन में दुख करे लगिस, अरे महूँ कहाँ कहाँ ओकर तीर में बिचारी ल बोल परेंव, नहीं बोलना रहिस मोला, मोरो कुछ अक्कल वक्कल नहीं है। अइसे के रक्सा निराश उदास हो गे, तब बइठ गे रक्सा। समय बीतत गिस, संझा ल रात, रक्सा सोचिस दार भात चुरत होही उहाँ। हाँ। कुछ आरो नहीं मिलत रहे। फेर बीच बीच में पूछे, बन गे का, दार भात चुर गे का? त उहाँ कहाँ कुछु आरोच नहीं मिलत हे। आरो नहीं मिले। अइसने कइसे करत करत अधिरतिया अगोर दिस रक्सा ह। आधा रात हो लगिस। अब रक्सा के दिमाग, अब वही सब रंज हो गे मन में। अरे, अतेक देर हो गे चिल्लावत चिल्लावत, अतेक मैं आरो देव कहत हँव, भात दार चुरे के नहीं चुरे, न कुछ जवाब देवत हन, न कहीं कुछु। या बइठे भूखे प्यासे हम बइठे हन। अइसे कहत रक्सा झरफर झरफर भीतरी में गिस अउ कोंटा म रहय ओह। तो धर लिस अउ घिल्लावत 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 लाके जंगल कोती लान के डबरा म फेंक के चल दिस वापिस। गुस्सा में। गुस्सा में रक्सा। अब बेंदरा घर आ गे। बेंदरा किहिस रात अब का होवत देखे जाए। अब जब अइस ओह पुतरी परे रहे डबरा में, ओतके बेर भगवान शंकर अउ माता पार्वती नहाकत रहे जंगल में ले। तो पार्वती माता कहिथे, महाराज, ये बड़ा सुंदर काय डबरा म काय परे असन दिखत, काय ते हे? तो शंकर जी जानथे इस पार्वती के ध्यान जाबे करथे। कुछु नहीं पार्वती, कठवा के त पुतरी ताय हो, कइसन तो सुंदर दिखत महाराज, बड़ सुघर दिखत हे। कुछ कहीं जीव डार देते हो, त इहू बिचारी जी खा लेतिस। तो शंकर भगवान उन जीव डार दिस। वो सुंदर लड़की बन के खड़ा हो गो। अब अगर एती तेती देखे लगिस, जंगल के बीच में, वो समझे नहीं काय कइसे काय। बेंदरा किहिस, अब दूसरे दिन बेंदरा गिस उहाँ। तो जब रद्दा म जात रहिसे, तब देखिस वो लड़की ला, तो वो पुतरी बना रहे, बेंदरा ल जानकारी रहिसे। त बहिनी ये सब कइसे का का होगे? त वो बताइस ओला, ऐसे होगे। तो किहिस चल एक काम कर, मैं तोला लेगत हंव अउ मैं जइसे जइसे कहूँ ना वइसने तैं करबे। ओकर बाद अब ओला धर के बेंदरा चल दिस। का बात हो भांटो, काबर गुस्सा गे हो भांटो? हमर बहिनी ल काबर तुमन ऐसे सब एती तेती कर निकाल देस भांटो? माफी दुहूँ, क्षमा करहू, कुछ गलती होए हे। तो देखथे तो साक्षात खड़े त रकसा ह, रकसा के रोवासी जी हो गे। अरे मैं कितना, मोर करा अक्कल ही नहीं, मोर करा तो वाकई बहुत मैं बेअकला टाइप के हवंव मैं, अतेक सुंदर यहाँ हवय, अउ बिचारी ल कहाँ कहाँ वहाँ लेके फेंक फाक देंव महूँ। थोड़ा धीरज नहीं धर पा रहे। तो माफी मांगे असन बेंदरा के, तहाँ ले अब घर चल दिन ओमन, लड़की अंदर चल दिस, तहाँ ले कहा, भांटो, मैं तो एक ठन काम बर आए रहे हंव। असल में हमर नता सेना में एक ठन बिहाव माढ़े हे भांटो। तो वो मन कहा थे कि बहिनी लाना चाही, तो मैं लेगे ल आए रहे हंव। आप कहूँ कहिते हो, तो बहिनी लेके मैं चल देते हंव, बिहाव मान के लान के अमरा दूँ। त रकसा किहिस, ठीक हे, लेके जा। त रकसा हा ओकर बिदा के समय में अउ अब्बड़ कन सब चीज दिस ओला। बर बिहाव में जाथे के लुगरा, लत्ता, अउ जेवर, गहना, पैसा कौड़ी मनमाड़े दे दिस। तहाँ ले बेंदरा हा ओला धर के आइस। आके एक जंगल में रुकिस कि बहिनी एक काम करबे ते हैं, ते इही में सपटे रह, ते में सपटे रह चुपचाप, अउ मैं आवत हंव, जब ते निकल जो तो कहूँ, तब ते निकलबे, ते देखत रह, ते सपटे रह ओ मेर। ओकर बाद बेंदरा का करिस, ओ मेर बड़े बड़े लकड़ी सकेल लिस, सकेल के ओमा आगी लगा दिस लकड़ी में। लकड़ी म आगी लगा के बेंदरा चल दिस रोवत रकसा करा। का होगे जी, कइसे लहुट के आगे जी, कहाँ तोर बहिनी जी? कइसे अभिच्चे तुमन गए हो? का करबे भांटो, जिंदगी का ठिकाना भांटो, जिंदगी का ठिकाना का, जिंदगी का ठिकाना का। अब कुछ का करबे भांटो, अभी जात रहेन बहिनी लेके, रद्दा म कोन जनी काय खुंदा, काय सांप चाब दिस बहिनी ले। धीर नहीं धरिस भांटो, वो लाए कोशिश करेंव, उही मेर गए त मैं कहेंव, अब का उहाँ लेगहूँ, तेकर ले इही मेर आगी उगी दे दो कहिके, सब ओला डाल डुला के बार के आवत। रकसा बहुत रोइस, माई लोगन टाइप के। गुहार पार के कि मैं तो, ते चल देस अपन घर वाली के बिरहो में, जइसे माई लोगन मन रोथे नहीं, तइसे चिल्ला चिल्ला के दहाड़ मार मार के रकसा रोना शुरू कर दिस। तो बेंदरा समझाइस ओला, मत रो भांटो, जिंदगी कोई ठिकाना नहीं है, आदमी आए तेन तो एक दिन जाबे करही। तो बोल बेंदरा ना, तो रकसा ह रोवत गावत, चल मोला लेग ओ जगह, मैं जाना चाहत हूँ, देखना चाहत हूँ। अब ओकर बाद रकसा ले गिस, रकसा गिस तीर में, देखत दहकत आगी चलत रहे, बरत रहे आगी ह। रकसा कोन जनी का का कहत कहत आगू गिस, तहाँ ले से पाछू घुचत घुचत, अब ते नहीं रहे, तो मोर जिंदगी में का रही गे? तही मोर जीवन के आधार रहे, जिंदगी के आधार रहे। अब मैं का करूँ? अब जी का करूँ? पाछू घुचत घुचत गिस अउ देखते देखत जोर से दौड़ के जाके जझन कूद दिस आगी में। बस घुच्चा घुच के पल्ला दौड़िस अउ जाके जझन ले आगी में कूद दिस रकसा ह, अउ कूद के मर गे। त कथे, "बहिनी, बाहिर निकल जा।" त वो छोकरी आ गे, छोकरी तहाँ ले वो लेके आ गे, डोकरी ल देखिस, "दाई, ये एकर बिहाव ल परेम सन करवा दे, ये बहिनी हमर, एकर बिहाव ल करवा।" अउ परेम सन ओकर बिहाव हो गे। अब ओमन सब बने बने रहे लगिस। एक दिन बिहनिया के बात हे, बेंदरा, डोकरी दाई ओ मेर काम करत रहे, बेंदरा तीर में आइस, कहिस, "दाई, अब इहाँ तो मोर काम पूरा हो गे, अब मैं अब जाहूँ।" "कहाँ जाबे बेटा?" अइसे कहिस। "अब देखत हँव दाई, एक आध झन अउ कोनो परेम मिलही, उहू ल सही रद्दा म लाए ल पड़ही, त चलत हँव दाई।" पाँव पर के बेंदरा चल दिन, ओमन रहिन, सुंदर खाइन पीन, राजपाट करिन। मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे। हाँ, दार भात चुर गे, त मोरो कहानी पुर गे। पुर गे। बहुत बढ़िया।